नमः भगवते रुद्राय ओम आप्याय सस्मैदिते विश्वदस्वमरुष्टियं भवावाजस्य संगथे इति क्षीरेण स्नापयामि ओम दधिक्रावणाकारसं जिष्णुरस्तस्य वाजिनः स्वरभिनमुखाकर्तनः आयुगं स्तार्जितो दध्ना स्नापयामि ओम शुक्रमसि ज्योतिरसि तेजोसि देववस्य वितोत्पन्नात्तच्छिद्रेण पवित्रेण वसौ सूर्यस्य रश्मिभिः आज्येन स्नापयामि मधुवातार्तायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वेर्न सन्तोषधीः मधुनक्तमुतोच मधुमत्पार्थिवग्मृजः मधुद्यवरस्सुनः पिता मधुमान्नवनस्पतिर्मधुमागम् अस्तु सूर्यः माध्वेर्गावो भवन्तु मधुना स्नापयामि स्वादुपवसदिव्याय जन्मने स्वादुरन्द्राय सुहवे एतनाम्ने स्वादुर्मित्राय वरुणाय वायवे बृहस्पतये मधुमागमदाभ्यः तिशर्करया स्नापयामि